हमारा बेटी के शादी भइले 2 साल हो गई, आज तक ओकर लगे आयन बायन ना गई। हमार मालिक रहते तो ई दिन हमरा आज ना देखे के पड़ी। एगो लइको बा हमार लड़बंस का जाने कहाँ रहता कहाँ नहीं के रहता। ऊपर तो चल दिन प्लास उला के ले आओ दिन ओकरा के आ कुछ सरिया के भेज तन के जाके दे आई। चल तो घरे ना जाए। चल घरे तोरा दीदी क्या जाएगा बा। चार जगह का तने चल चल रे चल चल बाबू बैठा बैठा हमारे बाबू पर छोड़ दो इधर ले आओ तो ले जा इधर आई एमे चिवड़ा बा आ मीठा बा सुन लो ठेकुआ बा आई पैसा ले लो लेकर अपना दीदी के दे लियो बड़ा का गरीबी हालत में सुन लो जा हमारे बाबू दे हम ना खा तू खइबो तो जाओ ये खा लियो जा चल जा हम किरे जा सुगा हम जा का साला गोबर लगावत हां नु ई गोबर ह ई ऑप्टन रे गोबर नु रे बैक साला लड़बाऊ के रह गइली जा तनी दीदी हिया जा जा साले जा तू का रे सुअर का सार साला ते का लगाओ तेरे बालू लगाओ तेरे हां तू लाड़ जानत रो ई सुखाल का पाउडर लगावत तनी देह उज्जर होई हई सुखाल का पाउडर हां जा तनी दीदी हिया तोर बाप ने कबो लगावला बा सुखाल का पाउडर रे हां हमर दादा बाबा उ इहे लगावता हो तोर लोग तो उज्जर उज्जर ललू जो रे साला ते कुछ कर साफल लण बन से बड़ा साले पागल रे साला रे का आनी का करता रे बिल में रे साला रे हाथ निकलाव ना रे सांप बा काटली रे ना ना अपना दीदी हनु जातनी रे साला मर जइबे रे साला सांप बा रे ना उठा और इस समाचार कहो ठीक बा बाबी रे हां बाबूजी अरे बबुआ आइल बड़े बोका डंडी अरे हमर बाबू हमर सुगा बा हम रोज दिन धरत रनी कि हमर बकचोदवा भाई आई हमर बाबू के मर गइला के बाद में हमर बाबू हम तारा भोर पोर जानी का ना तो हमरा घरवा ना आवेलो खेलत खेलत रहलो अब माई के समाचार को हो ठीक बिया ए बाबू हाय हो माई के डाहो में के दर्दवा आराम भइल बा कि ना अभी हो गइल बा हो तो चलो ढेर दूर से आओ तोरा भूख लागल खा लो ना कहूं जाम खेले अरे जोइहो खेले चलो आज कितना दिन पर आइल बोला हमरा घर आज हो बिहान जोई हो हाल माई पे ठलखियो है माई पठोलइयो हो पैसा दे दिया हल्ले माई पैसो देलइयो हो आ चलो घर में बाबू होने अरे खेले ना जा ना जोइयो खा लियो आ बिहान से अपने घर जोइयो Yeah.